बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। डियर स्टूडेंट्स, अस्सलाम वालेकुम। प्रीवियस लेक्चर को कंटिन्यू करते हुए हम देखेंगे कि इस्लामिक फाइनेंशियल सिस्टम और कैपिटलिज्म और सोशलिज्म के बीच में क्या डिफरेंस है। प्रीवियस लेक्चर के अंदर हमने इस्लाम और सोशलिज्म के हवाले से देखा था, इसको डिफरेंशिएट हमने किया था। इस लेक्चर के अंदर हम स्पेसिफिकली कैपिटलिज्म के साथ इस्लामिक फाइनेंशियल सिस्टम को कंपेयर करेंगे और इसके अंदर देखेंगे कि इन दोनों के बीच में क्या डिफरेंसेस है। इस्लाम और कैपिटलिज्म जो है इसके हवाले से इस लेक्चर के अंदर डिस्कस होगा। और दूसरा ऑब्जेक्ट्स ऑफ डिस्ट्रीब्यूशन ऑफ वेल्थ के हवाले से हम बात करेंगे। Islam and capitalism. It is equally essential to understand fully the difference that exists between the Islamic view of the distribution of wealth and the capitalist point of view. इस्लाम और कैपिटलिज्म को डिफरेंशिएट करने के लिए सबसे पहले जो हमें चीज़ देखनी है वो डिस्ट्रीब्यूशन ऑफ वेल्थ को देखना है हमने कि इन दोनों सिस्टम्स के अंदर डिस्ट्रीब्यूशन ऑफ वेल्थ कैसे होती है। This distinction being rather subtle and complicated, we will have to discuss it in great detail. इस्लाम और कैपिटलिज्म के बीच में जो फ़र्क है वो बज़ाहिर आसान नज़र आता है देखने में, बट ये समझ नहीं आने वाला या फिर कॉम्प्लिकेटेड है अच्छा खासा। चलिए इसको देखते हैं। By comparing and contrasting the brief outlines of the Islamic and the capitalist system of the distribution of wealth, we arrived at the following differences between the two. जब हम इस्लामिक फाइनेंशियल सिस्टम और कैपिटलिस्ट सिस्टम को कंपेयर करते हैं डिस्ट्रीब्यूशन ऑफ वेल्थ के हवाले से, तो हमें कुछ फ़र्क वाज़ेह नज़र आते हैं, जिनमें से दो जो है हम देखते हैं इन दोनों को। द एंटरप्रेन्योर, पिछले लेक्चर के अंदर हमने फैक्टर्स ऑफ प्रोडक्शन की बात की थी, जिसमें हमने कहा था कि कैपिटलिस्ट सिस्टम के अंदर 4 फैक्टर्स ऑफ प्रोडक्शन होते हैं और इस्लामिक फाइनेंशियल सिस्टम के अंदर ऑन द अदर हैंड 3 फैक्टर्स ऑफ प्रोडक्शन है। और जो इजाफी जो फैक्टर ऑफ प्रोडक्शन कैपिटलिज्म में है वो है एंटरप्रेन्योर। The entrepreneur as a regular factor has been excluded from the list of the factors of production. Islamic financial system के अंदर जो entrepreneur का जो फैक्टर है फैक्टर ऑफ प्रोडक्शन में उसको एक्सक्लूड किया गया है, निकाल दिया गया है। And only 3 factors have been recognized. और बाकी जो 3 फैक्टर्स हैं उनको इस्लामिक फाइनेंशियल सिस्टम रिकॉग्नाइज करता है इंस्टेड ऑफ 4 के बजाय। बट दिस डज नॉट इम्प्लाई दैट द वेरी एग्जिस्टेंस ऑफ द एंटरप्रेन्योर हैज बीन डिनाइड। इसका यह मतलब नहीं कि इस्लामिक फाइनेंशियल सिस्टम के अंदर एंटरप्रेन्योरशिप का कॉन्सेप्ट ही नहीं है। व्हाट इट डज मीन इज जस्ट दैट द एंटरप्रेन्योर is not an independent factor but is included in any one of the 3 factors. Islamic financial system के अंदर ऐसा भी नहीं है कि एंटरप्रेन्योरशिप के फैक्टर को कंसीडर ही ना किया जाए, बट इसके अंदर क्या है कि इसको इंडिपेंडेंट तस्वर नहीं किया जाता, जैसे कि कैपिटलिज्म के अंदर इसको एक सेपरेट फैक्टर ऑफ प्रोडक्शन कंसिडर किया जाता है। और इस्लामिक फाइनेंशियल सिस्टम क्या कहता है
کہ انٹرپرینور جو ہے وہ باقی تینوں فیکٹر میں سے کسی ایک کے اندر موجود ہو سکتا ہے. ٹھیک ہے. It is not interest but profit that has been considered as the reward of capital. اگر ہم کیپٹلزم کو اٹھا کر دیکھیں تو وہاں پہ کیپٹل کو کیا ریوارڈ ملتا ہے؟ کیپٹل کو انٹرسٹ ملتا ہے. اور اگر ہم اسلامک فائنینشیل سسٹم اٹھا کے دیکھیں تو کیپٹل کو انٹرسٹ نہیں ملتا بلکہ پروفٹ ملتا ہے. So, the factors of production have been defined in a different manner. دوسری طرف ایک اور وہ جو مین فرق ہے اسلام اور کیپٹلزم کے اندر وہ کیا ہے کہ فیکٹرز آف پروڈکشن کی جو ڈیفینیشن ہے وہ بھی چینجڈ ہے. جیسے کیپٹلزم ڈیفائنس کیپٹل ایز دا پروڈیوسڈ مینس آف پروڈکشن. کیپٹلزم کیا کہتا ہے کہ کیپٹل کیا ہے کہ وہ تمام مینس ذرائع جو کہ پروڈکشن کے لیے استعمال ہوتے ہیں وہ پروڈیوسڈ ہے، یعنی کہ وہ تمام بنے بنائے ذرائع جو کہ پروڈکشن کے لیے استعمال ہوتے ہیں ان کو کیپٹل کہا جائے گا. Hence capital is supposed to include machinery etc as well beside money and foodstuff. تو اگر اس ڈیفینیشن کو ہم اٹھا کے دیکھیں کیپٹل کی تو کیا ہے کہ کیپٹل کے اندر مشینری وغیرہ یہ تمام چیزیں شامل ہو جائیں گی. صرف پیسے یا پھر را مٹیریل فوڈ سٹف وغیرہ شامل نہیں ہوگا بلکہ مشینری وغیرہ بھی شامل ہوگی اس میں. Those things which cannot be utilized without their being wholly consumed, or in other words which cannot be let or leased, for example money, machinery is to be excluded from capital according to this definition. دوسری طرف ہم دیکھیں تو وہ تمام چیزیں جو کہ کمپلیٹلی کنزیوم نہیں ہو سکتی اور ان ادر ورڈس جن کو لیز پہ کرائے پہ نہیں دیا جا سکتا جیسے کہ پیسے ہیں. تو اسلامک فائنینشیل سسٹم جو ہے وہ کیا کرتا ہے کہ انڈر کیپٹل ہیڈ صرف اور صرف ان چیزوں کو رکھتا ہے جو کہ ہولی کنزیومڈ ہو جاتے ہیں یا پھر اپنی شکل چینج کرتا ہے. Machinery is to be excluded from capital according to this definition. تو کیا ہے اسلامک فائنینشیل سسٹم کے اندر کہ مشینری کو کیپٹل کی ڈیفینیشن کے مطابق کیپٹل سے خارج کر دیا جاتا ہے کیونکہ وہ ہولی کنزیومڈ نہیں ہو سکتی اور اس کی شکل بھی چینج نہیں ہو سکتی. In the same way, land has been defined in a more general way. دوسری طرف اگر ہم دیکھیں لینڈ کی بات کریں تو اس کو بھی دوسرے طریقے سے ڈیفائن کیا گیا یہاں پہ. That is to say, all those things have been brought under this head which do not have to be wholly consumed in order to be used. Hence machinery to fall under this category. Islamic financial system کے اندر وہ تمام چیزیں جو کہ فلی یا ہولی کنزیوم نہیں ہو جاتے خرچ نہیں ہو جاتے ان کو اس ہیڈ میں رکھا جاتا ہے لینڈ کے ہیڈ میں. اب مشینری کا ہم نیچر دیکھیں تو مشینری جو ہے وہ کنزیوم نہیں ہوتی اس کی شکل چینج نہیں ہوتی. ایٹ دی اینڈ آف دی ڈے وہ مشینری ڈپریشیٹ تو ہوتی ہے بٹ اپنی شکل چینج نہیں کرتی اور فلی کنزیوم نہیں ہوتی. سو
इन इस्लामिक फाइनेंशियल सिस्टम इसको मशीनरी को लैंड के हेड में रखा जाता है. The definition of labor too has been generalized as so as to include mental labor and planning. अब कैपिटलिज्म की डेफिनेशन को अगर हम उठा कर देखें तो वहाँ पे मेंटल लेबर की जिम्मेदारी एंटरप्रेन्योर के पास थी, वो प्लानिंग कर रहा था, और लेबर का जो काम था वो जस्ट फिजिकल था. अब यहाँ पे इस्लामिक फाइनेंशियल सिस्टम के अंदर लेबर को कैसे डिफाइन किया गया है कि मेंटल लेबर एज वेल एज प्लानिंग जो है उसको भी लेबर के डेफिनेशन के अंदर शामिल कर लिया गया है. इसके साथ साथ फिजिकल जो एक्सर्शन है उसको भी लेबर के डेफिनेशन में शामिल किया गया है. Under the capitalist system, the most important characteristics of the entrepreneur which entitles him to profit is supposed to be that he bears the risk of profit and loss in the business. कैपिटलिस्ट सिस्टम को अगर हम उठा कर देखें तो वो खसूसियत जो कि एक एंटरप्रेन्योर को प्रॉफिट का, मुनाफे का हकदार बनाती है वो क्या है? वो ये है कि वो रिस्क लेता है. ठीक है, तो इसी वजह से उसको प्रॉफिट एंड लॉस में शामिल हो जाता है वो. From the capitalist point of view, profit is a kind of reward for his courage to enter into a commercial venture where he alone will have to bear the burden of a possible loss, while the other three factors of production will remain immune from loss. From loss of capital would get the stipulated interest, land, the stipulated rent, and labor the stipulated wages. अब क्या है कि कैपिटलिज्म की अगर हम नज़र से देखें तो एंटरप्रेन्योर को प्रॉफिट क्यों मिलता है? प्रॉफिट उसकी उस हिम्मत का बदला है, रिवार्ड है, इनाम में मिलता है जो कि उसने एक कमर्शियल वेंचर बनाया, एक बिजनेस स्टार्ट किया जहां पे उस अकेले को एक पॉसिबल लॉस को वो के बर्डन को वो फेस कर रहा है. आगे उसको नहीं पता, अनसर्टेनिटी है कि लॉस हो सकता है. और दूसरी तरफ जो बकिया तीन हमारे पास फैक्टर्स ऑफ प्रोडक्शन है उनको किसी भी किस्म का लॉस नहीं होता. जैसे कैपिटल अगर एक्वायर कर लिया है उसने तो उसमें चाहे लॉस हो प्रॉफिट हो उसमें इंटरेस्ट पे करना ही करना है, और लैंड अगर उसने एक्वायर की हुई है तो उसने रेंट देना ही देना है, और अगर लेबर उसने हायर कर लिया है तो उसने उनको वेजेस मजदूरी देनी ही देनी है चाहे लॉस भी हो जाए. ऑन द अदर हैंड, दूसरी तरफ अगर हम देखें, द इस्लामिक पॉइंट ऑफ व्यू insists that the ability to take the risk of a loss should in reality inherent with capital itself, and that no other factor should be made to bear the burden of this risk. दूसरी तरफ अगर हम देखें तो इस्लामिक पॉइंट ऑफ व्यू जो है इसके अंदर इस्लामिक फाइनेंशियल सिस्टम में क्या है कि जो रिस्क का फैक्टर है, रिस्क ऑफ लॉस का, वो कैपिटल के साथ एसोसिएटेड है. कैपिटल जहाँ पे होता है वहाँ पे रिस्क होता है लॉस का, और दूसरे फैक्टर को हम इसका जिम्मेदार नहीं बना सकते लॉस का. ठीक है, दूसरे जो हमारे पास लेबर है, हमारे पास लैंड है. So hence capitalist, consequently the capitalist insofar as he takes the risk is an entrepreneur too, and the man who is an entrepreneur is a capitalist as well. देखिए यहाँ पे
اسلامک فائنینشیل سسٹم کیا کہتا ہے کہ رسک فیکٹر کیپٹل کے ساتھ ایسوسیٹڈ ہے، تو جو رسک لیتا ہے وہ تو انٹرپرینور کہلاتا ہے. سو کیپٹلسٹ جو ہے، جو کیپٹل لگاتا ہے، وہی انٹرپرینور بھی ہے اور وہی کیپٹلسٹ بھی ہے. ٹھیک ہے. Now there are three ways in which capital can be invested in a business venture. پھر ہم دیکھیں گے کہ کیپٹل کو بزنس وینچر کے اندر انویسٹ کرنے کے ہمارے پاس کون کون سے طریقے ہیں اور ان میں ہمارے پاس کیا فرق نظر آتا ہے. The man who invests capital may himself run the business without the help of any partners or shareholders. جو بندہ کیپٹل انویسٹ کرتا ہے وہ خود بزنس کو چلائے کسی اور پارٹنر کی ہیلپ کے بغیر یا پھر شیئر ہولڈرز کے بغیر. ایک کیس تو ہمارے پاس یہ بن گیا، ٹھیک ہے، جس کو انڈر کیپٹلسٹ سسٹم سول پروپرائٹرشپ بھی کہا جاتا ہے. اب ہم پرائیویٹ بزنس کی بات کر رہے ہیں. In this case, the return which he gets may be called profit. اس کیس کے اندر کیا ہے کہ جب وہ آگے سے ریٹرن اس کو ملتا ہے تو اس ریٹرن کو ہم کیا کہیں گے؟ پروفٹ فرام دا لیگل اور پاپولر پوائنٹ آف ویو. قانونی شکل سے، قانونی حساب سے آپ دیکھو یا پھر جو رائج نظام ہے اس حساب سے دیکھو تو اس کو ہم پروفٹ کہیں گے. بٹ ان اکنامک ٹرمز، اگر ہم معاشیات کی بات کریں، اکنامکس کی بات کریں، this reward would be made up of number one profit. تو یہ ریوارڈ جو ہے، آگے سے جو ریٹرن ملا ہے، وہ سب سے پہلے تو اس کے اندر کیا شامل ہے؟ پروفٹ ایز مچ ایز کیپٹل ہیز بین انویسٹڈ، کہ اس کے اندر کیپٹل انویسٹ ہوا ہے تو اس کا یہ پروفٹ ہے. اینڈ نمبر ٹو پہ ہمارے پاس ہے ویجز ایز ارننگس آف دا مینجمنٹ. تو یہ کن چیزوں کا مرکب ہے؟ ایک تو پروفٹ ہے، دوسرا ویجز. ایک بندہ بزنس سٹارٹ کرتا ہے تو لازمی بات ہے کہ وہ اس کے اندر اپنا ان پٹ ڈال رہا ہے، اس کو مینیج کر رہا ہے، اس کی ڈے ٹو ڈے آپریشنز کو سنبھال رہا ہے. ایٹ دی اینڈ آف دی ڈے جب وہ ریٹرن اس کو ملتا ہے تو اس کے اندر اس کے ویجز بھی شامل ہیں پروفٹ کے ساتھ ساتھ. دوسرا جو ہمارے پاس طریقہ کار ہے بزنس کا، وہ کیا ہے؟ Partnership. The second form of investment is that several persons may jointly invest capital, jointly manage the business, and jointly bear the risk of the profit and loss. پارٹنرشپ کے اندر کیا ہوتا ہے کہ ایک سے زیادہ لوگ انویسٹمنٹ کرتے ہیں، جوائنٹلی اس کو مینیج کرتے ہیں اور جوائنٹلی وہ پھر پروفٹ کے حقدار ہوتے ہیں یا لاس ہوتا ہے تو اس کو جوائنٹلی فیس کر لیتے ہیں. In the terminology of fiqh, such a venture is called shirkatul aqad, a type of musharaka or partnership in contract. اگر فقہ کی ٹرمینالوجی ہم دیکھیں تو اس طرح کا جو وینچر ہے، اس طرح کا جو کانٹریکٹ ہوتا ہے مل کے بزنس کرنے کا، اس کو شرکت العقد کہا جاتا ہے. یہ شرکت العقد جو ہے وہ مشارکہ کی ایک قسم ہے اور پارٹنرشپ ان کانٹریکٹ، یا اس کو ہم پارٹنرشپ کہتے ہیں. According to terminology of economics, in this case, all the partners will be entitled to profit so far as they have invested capital and entitled to wages so far as they have taken part in the management of the business. اگر ہم اکنامکس کی ٹرمینالوجی اٹھا کے دیکھیں تو اس کیس کے اندر یعنی کہ پارٹنرشپ کے اندر کیا ہے کہ تمام پارٹنرز پروفٹ کے حقدار ہوں گے اس ریشو کے حساب سے جس ریشو پہ انہوں نے کیپٹل انویسٹ کیا ہے. اور دوسرا ان کو وہ ویجز کے حقدار ہیں کہ انہوں نے
मैनेजमेंट के अंदर, बिजनेस के जो मैनेजमेंट है उसके अंदर हिस्सा लिया है. इस्लाम has sanctioned this form of business organization too. हम इस्लामिक फाइनेंशियल सिस्टम को देखें तो मुशारका का कॉन्सेप्ट मिलता है हमें. तो इस तरह का बिजनेस करने की इस्लाम इजाज़त देता है. This form was quite common before the time of Holy Prophet. हुजूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम से पहले भी इस तरह का जो बिजनेस सिस्टम है ये आम था. Until he permitted people to retain it. हत्ता कि हुजूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने लोगों को इस फॉर्मली इजाज़त भी दे दी. And since then there has been a consensus of opinion on its permissibility. तब से लेकर अब तक इसकी भरपूर इजाज़त है. ठीक है, तमाम जो फ़िक़्ह हैं इसके अंदर इसकी परमिसिबिलिटी के हवाले से एक जैसी राय पाई जाती है. तीसरे नंबर पे हमारे पास क्या है? कोऑपरेशन ऑफ कैपिटल एंड ऑर्गेनाइजेशन, मुदारबा. The third form of investment is that one person may invest capital while other may manage the business and each may have a share in the profit. In the terminology of fiqh, it is called मुदारबा. तीसरा जो टाइप ऑफ बिजनेस हमारे पास है वो क्या है कि ऐसा बिजनेस जिसके अंदर एक बंदा इन्वेस्टमेंट कर रहा होता है, कैपिटल को इन्वेस्ट कर लेता है और दूसरा बिजनेस को चला रहा होता है और दोनों का उसमें उसके प्रॉफिट में शेयर होता है. इस तरह के सिस्टम को फिक्र की टर्मिनोलॉजी में मुदारबा कहा जाता है. अकॉर्डिंग टू द टर्मिनोलॉजी ऑफ इकोनॉमिक्स, अगर दूसरी तरफ हम इकोनॉमिक्स की टर्मिनोलॉजी, इस्लामिक जो इकोनॉमिक सिस्टम है उसकी टर्मिनोलॉजी को देखें तो in this case the person who invests his capital will get his share in the form of profit, जिसको रब्बुल माल कहा जाता है. जो बंदा इन्वेस्ट कर रहा होता है उसको रब्बुल माल कहते हैं इस्लामिक टर्मिनोलॉजी के अंदर. उसको क्या होगा कि उसको प्रॉफिट की शक्ल में उसका हिस्सा मिलेगा, while the person who has actually managed the business will get it in the form of wages. दूसरा जो बंदा है जिसने कारोबार को चलाया है, बिजनेस को रन किया है, तो उसको वेजेस की शक्ल में उसका शेयर मिलेगा. But if the person who has been managing the business, जिसको मुदारिब कहा जाता है, eventually suffers a loss in the business, his labor will go wasted just as the capital of the investor would go wasted. लेकिन अगर ऐसा होता है कि बिजनेस के अंदर लॉस हो जाए मुदारिब को, तो उसकी जो मेहनत है वो तमाम ज़ाया हो जाएगी और साथ साथ वो कैपिटल भी ज़ाया हो जाएगा जो कि इन्वेस्टर ने इंजेक्ट किया था. This form of business organization too is permissible in Islam. इस तरह का जो बिजनेस सिस्टम है, ऑर्गेनाइजेशन है, इसकी भी इस्लाम के अंदर इजाज़त है. The Holy Prophet himself has made such an agreement with Hazrat Khadija before their marriage. हुजूर अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने इसी तरह का एग्रीमेंट हज़रत खदीजा के साथ किया था, हज़रत खदीजा रज़ियल्लाहु अन्हा के साथ अपनी शादी से पहले. Since then, there has been a complete consensus of opinion on these two among the jurists of Islam. तब से लेकर अब तक इसके हवाले से भी, इसकी इजाज़त के हवाले से तमाम फ़िक़्ह के अंदर एक जैसी राय पाई जाती है कि इसकी इजाज़त है. नंबर 4 के अंदर आता है मनी लेंडिंग बिजनेस. मनी लेंडिंग बिजनेस जो है
ये इस्लाम के अंदर तो खैर जायज़ नहीं है, इसको मना किया गया है। अच्छा, the fourth form of investing capital which has ever since been practiced in non-Islamic societies is the money lending business. चौथी जो शक्ल है कारोबार करने की वो क्या है कि पैसे को आप उधार पे दे देते हो। One person lends out capital in the form of debt and a second person puts in his labor. If there is a loss, it has to be borne by labor, but profit or loss interest does not accrue to capital in any case. ये जो केस है ये सूद का केस है जिसके अंदर एक बंदा पैसे दूसरे बंदे को देता है और दूसरा बंदा उससे बिजनेस कर लेता है, चाहे उसको प्रॉफिट हो लॉस हो तो उससे कैपिटल जो कि दूसरे बंदे ने उसको उधार दिया है उस पर कोई असर नहीं होगा, उसको चाहे लॉस हो प्रॉफिट हो उसने उसको रीपे करना है विद इंटरेस्ट। इस्लाम हैज इंट्रोडक्टेड दिस फॉर्म ऑफ इन्वेस्टमेंट। इस्लाम ने इस तरह की जो सरमायादारी है सरमायाकारी है इससे मना फरमाया है। अल्लाह ताला कुरान में सूरह बकरा आयत नंबर 278 के अंदर फरमाते हैं, ट्रांसलेशन में बताता हूँ आपको। O believers, fear Allah and give up what is still due to you from the interest, usually, if you are true believers. ए ईमान वालो, अल्लाह से डरो और अगर तुम वाकई मोमिन हो तो सूद का जो हिस्सा भी किसी के ज़िम्मे बाकी रह गया हो उसे छोड़ दो। The Holy Quran also says, एक दूसरी जगह कुरान के अंदर अल्लाह ताला फरमाते हैं, if you do not do so, then take notice of war from Allah and His Messenger, but if you repent, you can have your principle. Neither should you commit injustice, nor should you be subjected to it. फिर भी अगर तुम ऐसा ना करोगे तो अल्लाह और इसके रसूल की तरफ से ऐलान जंग सुन लो, और अगर तुम सूद से तौबा करो तो तुम्हारा असल सरमाया तुम्हारा हक है, न तुम किसी पर जुल्म करो और न तुम पर जुल्म किया जाए। In these two verses, the phrases what is still due to you from the interest and you shall have the principal makes it quite explicit that Allah does not condone the least quantity of interest, that giving up the interest implies that the creditor should get back only the principal. हमने जो दो आयतों को देखा स्टडी किया इसके अंदर जो हमने एक चीज़ देखी व्हाट इज स्टिल ड्यू टू यू जो कि तुम्हारे ज़िम्मे है, एंड यू शैल हैव द प्रिंसिपल तो तुम्हारा जो असल सरमाए पे तुम्हारा हक है। इससे यह साफ वाज़ेह हो जाता है कि अल्लाह सूद की लीस्ट क्वांटिटी छोटी से छोटी मिकदार भी उसकी भी इजाज़त नहीं देता। और इसके अंदर इन्हीं आयत के अंदर गिविंग अप द इंटरेस्ट जो है सूद को छोड़ दो, इससे क्या मुराद है? इससे पता चलता है कि जिसने उधार दिया है उसने सिर्फ अपना असल जो सरमाया है प्रिंसिपल अमाउंट जो है वही वापस लेना है। Thus one can clearly see that Islam considers every rate of interest except 0% to be totally inadmissible.
اس سے صاف ظاہر ہوتا ہے کہ اسلام کے اندر کوئی بھی ریٹ سود کی کوئی بھی شکل کسی بھی قسم میں سوائے 0% کے بالکل بھی اجازت نہیں ہے. In the pre-Islamic period, certain Arab tribes used to carry on their trade with the help of money borrowed on the basis of interest from other tribes. Islam puts an end to such transactions altogether. اسلام سے پہلے مختلف عرب قبیلے جو تھے وہ کیا کرتے تھے، ایک دوسرے سے سود پہ پیسے لیتے تھے اور اس سے کاروبار کرتے تھے. اور اسلام جب آیا تو اس نے اس طرح کی تمام جو ٹرانزیکشنز ہیں ان سب کو ایک ساتھ ختم کر لیا. اب یہاں پہ ایک حدیث ہے، ابن جريج says in the pre-Islamic period اسلام سے پہلے the tribe of Banu Amr bin Auf used to take interest from the tribe of Banu al-Mughira. جو قبیلہ بنو عمر بن عوف ہے وہ بنو المغیرہ سے سود لیتا تھا. and the Banu al-Mughira used to pay this interest. اور بنو المغیرہ ان کو سود دیتا تھا. when Islam came, the latter owed a considerable amount of money to the former. جب اسلام آیا تو کیا ہوا کہ دوسرا جو ہے بنو المغیرہ اس نے ایک اچھی خاصی رقم بنو عمر بن عوف کو سود کی شکل میں دینی تھی. and further on the Banu al-Mughira used to pay interest to Banu Saqif. اور ساتھ یہ بنو مغیرہ جو ہے وہ بنو ثقیف کو بھی سود دیتا تھا. اس سے کیا ثابت ہوا کہ اسلام سے پہلے مختلف قبائل جو تھے وہ سود کا کاروبار کرتے تھے. Let it be understood that the position of every Arab tribe was like that of a joint company carrying on trade with the joint capital of its individual members. So when a tribe would borrow collectively from other tribe, it would usually be for the purpose of trade. The Holy Quran prohibited even this practice. اب جو سود لیا جاتا تھا، جو کاروبار کے لیے ادھار لیا جاتا تھا، اس پہ سود دیا جاتا تھا، تو وہ ایسا نہیں تھا کہ وہ قبیلے کا ایک ہی شخص لیتا تھا، بلکہ کیا تھا اس کے اندر کہ وہ تمام قبیلے کے نام پہ وہ پیسے لیے جاتے تھے اور اس سے کاروبار کیا جاتا تھا، تجارت کی جاتی تھی اور پھر اس حساب سے اس کو سود کی شکل میں واپس کیا جاتا تھا. لیکن قرآن کے اندر اللہ تعالیٰ نے اس سے بھی منع فرمایا ہے. Thus, under the Islamic system of economy, if a man wants to lend his money to a businessman for being invested in business, he will have first to decide clearly whether he wishes to lend his money in order to have a share in the profit or simply to help the businessman with his money. اسلامک سسٹم آف اکانومی کو ہم دیکھیں تو اگر کوئی شخص اپنا پیسہ ادھار میں دینا چاہتا ہے، کسی بزنس مین کو دیتا ہے، اس کے بزنس میں انویسٹ کرتا ہے، تو سب پہلے تو اس کو یہ فیصلہ کرنا چاہیے صاف ستھرے طریقے سے کلیئرلی کہ کیا وہ پروفٹ کے لیے ادھار میں دے رہا ہے، اس کے اندر شراکت داری کر رہا ہے بزنس کے اندر، یا پھر سمپلی وہ اس بزنس مین کی مدد کرنا چاہتا ہے ان پیسوں سے. If he means to earn the right to a share in the profit by lending his money, he will have to adopt the mode of partnership. اگر وہ چاہتا ہے کہ مجھے پروفٹ ملے، شیئر ملے، حصہ ملے اپنے پیسے جو میں دے رہا ہوں اس پہ، تو وہ کیا کرے گا کہ موڈ آف پارٹنرشپ اس کے ساتھ کرے گا، دیٹ آف کوآپریشن، جس کو مداربہ کہا جاتا ہے. He too will have to bear the responsibility of profit or loss. ایسا نہیں ہے کہ وہ صرف پروفٹ میں حصہ دار ہوگا، بلکہ لاس کے اندر بھی
وہ شامل ہو جائے گا. If there is eventually a profit in the enterprise, اور اگر پروفٹ ہو جاتا ہے آگے جا کے, he shall have a share in the profit, تو اس کا حصہ ہوگا اس منافع کے اندر. But if there is a loss, اگر نقصان ہوتا ہے, he shall have to share the loss too, تو اس نے نقصان میں بھی شمولیت کرنی ہے. On the other hand, if he is lending his money to another person by way of help, اور دوسری طرف اگر وہ کسی شخص کو صرف اس کی مدد کرنے کے لیے پیسے دے رہا ہے, کیپٹل دے رہا ہے, then he must necessarily regard this help as no more than help, تو صرف اس کی مدد ہی سمجھے اس کو, اس سے زیادہ کچھ نہیں. And must forego all demands for a profit, تو منافع میں وہ کوئی ڈیمانڈ نہیں کر سکتا. He will be entitled to get back only as much money as he has lent out, وہ صرف اتنا ہی وصول کر سکتا ہے جتنا کہ اس نے دیا ہے. Islam considers it not only unjust but also meaningless that he should fix a rate of interest and thus place all the burden of a possible loss on the debtor. اسلامک نقطۂ نظر سے ہم دیکھیں تو اسلام صرف اس کو ناانصافی ہی نہیں سمجھتا بلکہ اس کو میننگ لیس بھی سمجھتا ہے. ٹھیک ہے, دیٹ کہ اگر ایک بندہ سود پہ کسی کو پیسے دے رہا ہے اور جو نقصان کی تمام تر ذمہ داری بھی جو ادھار لے رہا ہے اس بندے پہ ڈال رہا ہے, تو ایسی بات اسلام کے اندر اسلام اس کو ناانصافی سمجھتا ہے اور میننگ لیس سمجھتا ہے. This discussion makes it clear that Islam places the responsibility of taking the risk of loss on capital. اس تمام ڈسکشن سے کیا ثابت ہوا کہ رسک آف لاس جو ہے, نقصان کا جو خطرہ ہے, خدشہ ہے, وہ اسلامی نقطۂ نظر سے کیپٹل کے اوپر ہے. The man who invests capital in a risk-bearing business enterprise shall have to take this risk. اگر کوئی شخص کسی بزنس انٹرپرائز کے اندر انویسٹ کرتا ہے تو اس قسم کا رسک اس کو فیس کرنا پڑے گا. ہم نے بات کی اسلام اینڈ کیپٹلزم کی, اس کے بیچ میں ڈفرینشیٹ کیا ڈسٹریبیوشن آف ویلتھ کو دیکھتے ہوئے. اس کو ڈفرینشیٹ کرنے کے لیے ہم نے فارمز آف بزنس دیکھا, پرائیویٹ سسٹم, پارٹنرشپ اور پھر منی لینڈنگ بزنس وغیرہ. اب دیکھتے ہیں کہ آبجیکٹس آف ڈسٹریبیوشن آف ویلتھ کیا ہیں. According to Holy Quran, it appears that the system for the distribution of wealth laid down by Islam envisages three objects. اگر ہم قرآن کو دیکھیں یا قرآن کے حساب سے اگر ہم سسٹم کو دیکھیں, اسلامک فائنینشیل سسٹم کو, جو کہ جس کے اندر ڈسٹریبیوشن آف ویلتھ کے حوالے سے ہمیں بتایا گیا ہے, تو یہ تین تصورات پیش کرتا ہے. نمبر 1 پہ the establishment of a practicable system of economy, کہ ایک ایسا اکنامک سسٹم بنایا جائے جو کہ پریکٹیکیبل ہو. The first object of the distribution of wealth is that it would be the means of establishing in the world a system of economy which is natural and practicable, and which, without using any compulsion or force, allow every individual to function in a normal way according to his ability, his aptitude, his own choice and liking, so that his activities may be more fruitful, healthy and useful. پہلا جو آبجیکٹ ہے, آبجیکٹیو ہے اس سسٹم کا, وہ کیا ہے کہ اس طرح کا ایک سسٹم بنایا جائے, اکنامک سسٹم دنیا کے اندر, جو کہ نیچرل ہو, قدرتی ہو, فطری ہو, پریکٹیکیبل ہو, قابل عمل ہو, جس میں ہر کسی کو اجازت ہوگی, ٹھیک ہے, کہ وہ اپنے حساب سے, اپنی صلاحیتوں کے حساب سے, اپنی قابلیت کے حساب سے, اپنی مرضی سے, اپنی چوائس سے, اپنی پسند سے کوئی بھی کام کر سکے تاکہ وہ زیادہ مفید ہو. دیکھیں, اگر کسی کو زبردستی کسی کام پہ آپ لگا لیتے ہیں تو اس سے پھر
اس کی پروڈکٹیوٹی پہ فرق پڑتا ہے. ایک بندہ شوق سے ایک کام کر رہا ہے، دوسرے سے آپ زبردستی کروا رہے ہو، تو جو شوق سے بندہ کام کر رہا ہے اس کے اندر وہ زیادہ مفید ہوتا ہے. And this cannot be secured without a healthy relationship between the employer and the employee. اور یہ اس وقت تک ممکن ہی نہیں جب تک کہ ایک امپلائر اور امپلائی، ملازم اور اس کا جو مالک ہے، کام دینے والا ہے، اس کے درمیان جو رشتہ ہے وہ اچھا نہ ہو، تب تک یہ چیزیں ممکن نہیں ہیں. اینڈ وداؤٹ دا پراپر یوٹیلائزیشن آف نیچرل فورس آف سپلائی اینڈ ڈیمانڈ. اور دوسرا، پراپر یوٹیلائزیشن کی ہم بات کر رہے ہیں یہاں پہ، اس کو مزید ہم ڈیٹیل میں دیکھیں گے کہ نیچرل جو فورس ہے سپلائی اینڈ ڈیمانڈ کی، اس کی پراپر یوٹیلائزیشن کے بغیر یہ ممکن نہیں ہے. That is why Islam does admit these factors. یہی وجہ ہے کہ اسلام ان تمام فیکٹرز کو کنسیڈر کرتا ہے. اس کے اندر ایک آیت بھی ہے جس کے اندر a comprehensive indication of this principle is to be found in the following verse. یہی اصول یہاں پہ ایک آیت ہے اس کے اندر بھی پائی جاتی ہے، جس کے اندر اللہ تعالیٰ فرماتے ہیں We have distributed their livelihood among them in worldly life and have raised some above others in the matter of social degrees so that some of them may utilize the services of others in their work. دنیوی زندگی میں ان کی روزی کے ذرائع بھی ہم نے ہی ان کے درمیان تقسیم کر رکھے ہیں، اور ہم نے ہی ان میں سے ایک کو دوسرے پر درجات میں فوقیت دی ہے تاکہ وہ ایک دوسرے سے کام لے سکیں. The condition of proper utilization has been assumed because it is possible to make an improper use of forces. ہم یہاں پہ پراپر یوٹیلائزیشن کی جو شرط ہے اس کو assume کر لیتے ہیں، کیونکہ improper utilization بھی ہو سکتی ہے supply and demand کی. And it has been the case under capitalism، جو کہ کیپٹلزم کے اندر ہو رہا ہوتا ہے. Islam has struck at the very root of such an improper use and has thus eradicated the unbridled exploitation of private property. اسلام نے اس کو جڑ سے ہی پکڑ لیا ہے. اس کو اس طرح کی جو improper use ہے، امپراپر یوٹیلائز کیا جاتا ہے مارکیٹ فورسز کو، سپلائی اینڈ ڈیمانڈ کو، اور ختم کر دیا ہے اس نے پرائیویٹ پراپرٹی کی جو کیا کہتے ہیں کھلی چھوٹ جو ملی ہوئی ہے اس کو. جیسے دیکھیں ایک بزنس ہے، اس کا فار ایگزامپل ایک بندہ کاروباری بندہ ہے، وہ دیکھتا ہے کہ مارکیٹ کے اندر اس کی ڈیمانڈ بڑھ گئی ہے ٹماٹر کی. وہ کیا کرتا ہے، ٹماٹر اپنے ویئر ہاؤس کے اندر سٹور کر لیتا ہے، مارکیٹ میں سپلائی نہیں کرتا. وہ جو مارکیٹ میں ہے اس کو بھی پرچیز کر کے اپنے پاس سٹور کرنے لگتا ہے، حتیٰ کہ ایسا ہوتا ہے کہ مارکیٹ کے اندر ٹماٹر شارٹ ہو جاتا ہے. تو پھر وہ اپنی منہ مانگی قیمت پہ اس ٹماٹر کو مارکیٹ کے اندر بیچ دیتا ہے، جس کو ذخیرہ اندوزی بھی کہا جاتا ہے، اور انگلش میں اگر دیکھیں تو اس کو ہورڈنگ کہا جاتا ہے. تو یہ ایک امپراپر یوٹیلائزیشن ہے مارکیٹ فورسز کی، جو کہ کیپٹلزم کے کیس میں ہو رہا ہوتا ہے. اسلام اس کی سختی سے ممانعت کرتا ہے. دوسرا نمبر پہ ہمارے پاس ہے enabling everyone to get what is rightfully due to them. مطلب سب وہ حاصل کر سکے جو کہ ان کا حق ہے. The second object of the Islamic system of the distribution of wealth is to enable everyone to get what is rightfully theirs. دوسرا جو آبجیکٹیو ہے اسلامک سسٹم آف ڈسٹریبیوشن آف ویلتھ کا، وہ کیا ہے کہ سب کو ان کا حق ملے. But in Islam, the concept and criteria of this right is somewhat different from what is in the other systems of economy. لیکن اسلام کے اندر یہ جو کانسیپٹ ہے حقوق کا، وہ دوسرے سسٹم سے تھوڑا سا مختلف ہے.
under materialistic economic systems. Materialistic means capitalism, socialism, वगैरह. There is only one way of acquiring the right to wealth, and that is direct participation in the process of production. तो इनके मुताबिक क्या है कि सिर्फ एक ही तरीका है दौलत कमाने का, और वो है कि आपने डायरेक्टली पार्टिसिपेट करना है बिजनेस के अंदर, प्रोसेस ऑफ प्रोडक्शन के अंदर. मीन्स आपने फैक्टर ऑफ प्रोडक्शन बनना है. आप एज अ लेबर काम कर सकते हैं, आप एंटरप्रेन्योर बन सकते हैं, आप कैपिटल इन्वेस्ट कर सकते हैं, आप लैंड रेंट पे दे सकते हैं, तब जाके आप वेल्थ कमाएंगे. ठीक है. In other words, only those factors that have taken a direct part in producing wealth are supposed to be entitled to share in wealth and no one else. सिर्फ और सिर्फ फैक्टर्स ऑफ प्रोडक्शन को ही वेल्थ के अंदर हिस्सा दिया जाएगा और किसी को नहीं. ये मटेरियलिस्टिक इकोनॉमिक सिस्टम्स का कॉन्सेप्ट है. ठीक है. On the contrary, the basic principle of Islam in this respect is that wealth is in principle the property of Allah Himself, and He alone can lay down the rules as to how it is to be used. दूसरी तरफ अगर हम इस्लामी उसूलों को देखें तो दौलत जो भी है वो अल्लाह ताला की प्रॉपर्टी है और वो ही इसके हवाले से फैसला कर सकता है कि इसको किस तरह इस्तेमाल करना है. सो अकॉर्डिंग टू इस्लामिक पॉइंट ऑफ व्यू, तो अगर हम इस्लामिक पॉइंट ऑफ व्यू देखें, not only those who have directly participated in the production of wealth, but those to whom Allah has made it obligatory upon others to help are the legitimate sharers in wealth. सिर्फ वो ही नहीं जिन्होंने डायरेक्ट उसके अंदर हिस्सा लिया है उस दौलत को कमाने में, बल्कि उनको भी जो कि अल्लाह ने जिनकी जिम्मेदारी डाली हुई है, जिनको वेल्थ के अंदर शेयरर बनाया है, हिस्सेदार बनाया है अल्लाह ने, उनका भी इसके अंदर राइट है. Hence the poor, the helpless, the needy, the paupers and the destitute, they too have a right to wealth. इस तरह क्या है, जो गरीब गुरबा हैं, जो ज़रूरतमंद है, जो कोई मुसाफिर वगैरह हैं, वो भी इस दौलत में हिस्सेदार है, हकदार है. For Allah has made it obligatory on all those producers of wealth among whom wealth is in the first place distributed, they should pass on to them some part of their wealth. अल्लाह ताला ने कमाने वाले पर ये फ़र्ज किया है, इस पर आयत किया है कि वो अपनी दौलत में से इन लोगों को भी एक ख़ास हिस्सा मुहैया करें. And the Holy Quran makes it quite explicit that in doing so they would not be obliging the poor and the needy in any way, but only discharging their obligation, for the poor and the needy are entitled to a share in wealth as a matter of right. अल्लाह ताला कुरान के अंदर वाज़े फरमाते हैं कि जो लोग अपनी दौलत में से गरीब गुरबा को हिस्सा दे रहे हैं वो अपना फ़र्ज अदा कर रहे हैं, उन पर कोई एहसान नहीं कर रहे और इनकी दौलत में गरीब गुरबा का जो हिस्सा है वो दे रहे हैं, वो उनका हक है. Says the Holy Quran, कुरान के अंदर एक और जगह अल्लाह ताला फरमाते हैं, In their wealth there is a known right for those who ask for it and those who have need for it. और उनकी दौलत में लोगों का हक है जो सवाल करते हैं और जो बेसवाली है और जो सवाल नहीं करते. In certain verses this right has been defined as the right of Allah, और कुछ आयत में इस हक को अल्लाह का हक भी कहा गया है. For example, and pay what is rightfully due to him on the day of harvesting, और जब कटाई का वक़्त आता है तो उसमें से उसका आपने अल्लाह का हक अदा करना है. The word right in these two verses makes it clear that participation in the process of production is not the only source of the right to wealth.
इन दो आयत के अंदर जो हक की बात हमने की और राइट की बात देखी, इससे वाज़ेह हो जाता है कि दौलत के अंदर हिस्सेदार बनने के लिए डायरेक्ट पार्टिसिपेट करना ज़रूरी नहीं है, and that the needy and the poor have as good a right to wealth as its primary owners, और गरीब गुरबा का भी उतना ही हक है जितना कि उन लोगों का जिन लोगों ने उस दौलत को कमाया है. Thus Islam proposes to distribute wealth in such a manner that all those who have taken a part in production should receive the reward for their contribution to the production of wealth, and then all those who should receive their share that Allah has given a right to wealth. इस तरह इस्लामिक सिस्टम के अंदर क्या है कि ऐसा सिस्टम प्रपोज कर रहा है इस्लाम के, जिससे दौलत जो है वो कुछ इस तरह तकसीम हो जाती है कि जिन्होंने डायरेक्ट पार्ट लिया है उनको भी मिल रही होती है, और दूसरा जिसका अल्लाह ने जिनको अल्लाह ने हकदार करार दिया है उनको भी मिल जाती है. अच्छा, नंबर 3 हमारे पास है ऑब्जेक्टिव्स ऑफ डिस्ट्रीब्यूशन ऑफ वेल्थ. Eradicating the concentration of wealth. The third object of the distribution of wealth, which Islam considers to be very important, is that wealth, instead of becoming concentrated in a few hands, should be allowed to circulate in the society as widely as possible, so that the distinction between the rich and the poor should be narrowed down as far as it's natural and practicable. तीसरा जो हमारे पास ऑब्जेक्टिव है डिस्ट्रीब्यूशन ऑफ वेल्थ का, जो कि इस्लाम बहुत इम्पोर्टेंट कंसिडर करता है, इसको बहुत ही अहमियत देता है इस्लामिक फाइनेंशियल सिस्टम, वो ये है कि जो दौलत है वो चंद हाथों में ठहरनी नहीं चाहिए, बल्कि इसको सोसाइटी के अंदर सर्कुलेट होना चाहिए. इसको इजाज़त होनी चाहिए दौलत को कि वो सोसाइटी के अंदर सर्कुलेट करे, गर्दिश करे, जितना ज़्यादा मुमकिन हो इसको गर्दिश करनी चाहिए. सो दैट द डिस्टिंक्शन, मतलब इससे क्या होगा कि अमीर और गरीब का जो फ़र्क है वो नैरो डाउन हो जाएगा, कम हो जाएगा, और यही फितरी एक अमल है और प्रैक्टिकेबल है, काबिल अमल चीज़ है. The attitude of Islam in this respect is that it has not permitted any individual or group to have a monopoly over the primary sources of wealth, but has given every member of the society an equal right to derive benefit from them. दूसरा क्या है कि इस्लाम ने इस हवाले से जो बात की है वो ये कि जो प्राइमरी रिसोर्सेस ऑफ वेल्थ है तो उन पर सबका हक है, किसी एक का उसके ऊपर मोनोपोली करना वगैरह इस्लाम ने इससे मना किया है, और बल्कि हर एक जो इंडिविजुअल है सोसाइटी के अंदर, हर इंडिविजुअल फ़र्द जो है उसको हकदार किया है किस चीज़ पे, प्राइमरी सोर्सेस ऑफ वेल्थ. प्राइमरी सोर्सेस ऑफ वेल्थ क्या है? माइंस, फॉरेस्ट, अनओन्ड बैरन लैंड्स, हंटिंग एंड फिशिंग, वाइल्ड ग्रास, rivers, seas, spoils of war, etc. All these are primary sources of wealth. खाने हैं, जंगलात हैं, जो ज़मीनें हैं अनऑन्ड, जो किसी की नहीं है, शिकार है जंगलों के अंदर, दरिया में मछली है, जंगली घास है, दरिया है, समंदर है, माल गनीमत है, ये सारे जो हैं प्राइमरी सोर्सेज के अंदर आते हैं. और इस्लाम ने क्या कहा है कि इन पर सभी का बराबर हक है, कोई भी इनके ऊपर मोनोपोली कायम नहीं कर सकता. With respect to them, each individual is entitled to make use of them according to his abilities and his labor, without anyone being allowed to have any kind of monopoly over them. हर जो फ़र्द है वो अपने हिसाब से, अपनी कुव्वत के हिसाब से इन जो प्राइमरी सोर्सेस ऑफ वेल्थ है इसके अंदर से खर्च कर सकता है, उसके अंदर से अपने लिए कमा सकता है, और किसी को भी इजाज़त नहीं कि वो मोनोपोली कायम करे. कुरान के अंदर अल्लाह ताला फरमाते हैं, so that this wealth should be become confined only to the rich
amongst you, so that this wealth should not become confined only to the rich amongst you. ये सूरह हशर आयत नंबर 7 है। यहाँ पे कंप्लीट आयत नहीं है, तो इसको समझने के लिए मैं कंप्लीट आयत का तर्जुमा सुनाता हूँ। अल्लाह अपने रसूल को दूसरी बस्तियों से जो माल बीफे के तौर पर दिलवा दे तो वो अल्लाह का हक है, और इसके रसूल का और कराबतदारों का और यतीमों, मिस्किनों और मुसाफिरों का, ताकि वो माल सिर्फ उन्हीं के दरमियान गर्दिश करता न रह जाए जो तुम में दौलतमंद लोग हैं। और रसूल तुम्हें जो कुछ दें वो ले लो, और जिस चीज़ से मना करे इससे रुक जाओ, और अल्लाह से डरते रहो, बेशक अल्लाह सख्त सज़ा देने वाला है। तो यहाँ पे मकसद क्या है कि ताकि वो माल सिर्फ उन्हीं के दरमियान गर्दिश करता ना रह जाए जो तुम में दौलतमंद हैं। कंसंट्रेशन ऑफ वेल्थ की हम बात कर रहे थे। यही प्राइमरी रिसोर्सेज वगैरह जो भी अल्लाह ताला ने हमें अता किए हुए हैं, इनके ऊपर अगर मोनोपोली कायम हो जाती है तो जिसने मोनोपोली कायम की तो वो दौलत तो सिर्फ उसी के पास चली जाएगी, और जिसको ज़रूरत है वो पीछे रह जाएगा। यही वजह है कि अल्लाह ताला ने कंसंट्रेशन ऑफ वेल्थ से मना किया है, और जो गरीब गुरबा हैं उनको भी तकसीम करने का कहा अपनी दौलत में से। Beyond this, wherever human intervention is needed for the production of wealth, and a man produces some kind of wealth by deploying his resources and labor, Islam gives due consideration to the resources and labor thus deployed, and recognizes man's right of property in the wealth produced. इसके अलावा जहाँ भी इंसान कोई बिजनेस कर रहा होता है, कोई काम कर रहा होता है, दौलत कमा रहा होता है, मेहनत करता है, रिसोर्सेस अपने लगा रहता है, ज़राए का इस्तेमाल करता है, तो इस्लाम उसको सराहता है, कंसीडर करता है, उसने जो रिसोर्सेस लगाए, अपनी मेहनत की, और उसका हक तस्लीम करता है इस्लाम उस दौलत के अंदर। ठीक है, everyone shall get his share according to the labor and resources invested by him, says the Holy Quran. हर किसी को उसकी मेहनत और उसके ज़राए के वसाइल के हिसाब से उसका शेयर मिलेगा दौलत में। अल्लाह ताला कुरान के अंदर फरमाते हैं, We have distributed their livelihood among them in worldly life and have raised some above others in the matter of social degrees, so that some of them may utilize the service of others in their work. वही आयत है जो कि हम पीछे डिस्कस कर चुके हैं। But in spite of this difference among social degrees or ranks, certain injunctions have been laid down in order to keep distinction within such limits as are necessary for the establishment of a practicable system of economy, so that wealth should not become concentrated in a few hands. इसके बावजूद कि सोशल डिग्रीज के अंदर फ़र्क है, अल्लाह ताला ने इससे ऐसी तालीमात हमें दी हैं, ऐसा हमें रास्ता बताया है कि ये जो फ़र्क है इनको जो ज़रूरी एक लिमिट है उसके अंदर ही रखा जाए, ताकि एक काबिल अमल सिस्टम बन जाए, एक इकोनॉमी बन जाए, और इसमें क्या होगा कि दौलत जो है वो कुछ हाथों में जमा होकर नहीं रह जाएगी। अच्छा, जो हमने 3 ऑब्जेक्ट्स हमने स्टडी किए यहाँ पे डिस्ट्रीब्यूशन ऑफ वेल्थ के हवाले से, इनमें आप अगर गौर करें तो जो फर्स्ट जो हमारे पास ऑब्जेक्टिव है उसके अंदर इस्लामिक इकोनॉमी और सोशलिज्म को इसके अंदर इसका फ़र्क नज़र आएगा आपको। तीसरे के अंदर कैपिटलिज्म और इस्लाम के दरमियान फ़र्क नज़र आएगा, और दूसरे में कैपिटलिज्म, इस्लाम और सोशलिज्म के बीच में फ़र्क नज़र आएगा। थैंक यू, दैट्स ऑल फॉर टुडे। इंशाल्लाह नेक्स्ट लेक्चर के साथ मुलाकात होती है। अल्लाह हाफिज़।